मैं क्यों रखूंगी ध्यान? थम रखोगे माँ बाबू का ध्यान। थम मेरे ऊपर इसी जिम्मेवारी किस तरह छोड़ सको हो? तो कोन राखै फिर ध्यान? ना, मैं वादा करूँ, माँ बाबू का पूरा ध्यान रखूंगी, पर थम भी मेरे ते एक वादा करो कि हमने कदे भी कित्ते छोड़ के नहीं जाओगे अकेले। चाची, कै एक दिन तक नू करेगी? फोटो में नू लगे है, वही बोलेगा। बाबू, थम हाथ ना जोड़ो। जै थारा बेटा देखता होगा ना थमने नू हाथ जोड़ते, तो उन्ने तो नफरत हो जाएगी मेरे ते। हाय प्रिया, सूट तो सुथरा है, कित ते लेके आई? ये मैं दवा के लाई थी भिवानी ते। 1200 रुपया का आया था भाभी। 1200 का? महंगा ले आई तू तो। ना ए भाभी, कपड़ा देख एक बार। सेम सूट लेके आई हूँ मैं 600 रुपया में। ना सुनीता, इतने के तो आवे हैं, और के रुपये तुड़वाने 1200 रुपया में भी। 1200 रुपया में इसे दो सूट आ जांदे, पागल। ठीक है, तन्ने इसा ज्ञान है, वो ले जा है। देख ये शॉल 300 रुपया का लाई है या, और आपी 500 का। ए वो भी 600 का बोल्या था, जब किते 500 का लेके आए हैं। भाभी, आगे तै तू चालिए म्हारी गैल्या बाजार में जब भी जावां। ठीक सै, अगर जो भी तन्ने चीज लेणी हो ना, मन्ने ले चाल्या करिए गैल। सुनीता ने तो मोल भाव भी करना आवे रू भी। और फिर कपड़े की भी तो परख है। वो देख। बात है, घर बार कोनी थारे? भाई, घर आगे तो खड़े हाँ। भीतर बैठ जाओ अर फिर। आजा भाभी, चल भीतर आजा। कित आजा भीतर? कोई काम धाम कोनी इन्ने? तो फिर के बात होगी? चुप हो जा। के बात होगी? चाय तो पी जाती। भीतर ने मर ले। अरे हाण नू करे जागा, के हो गया इसा? बता दे मैं, क्या हो गया? किसे ते बतलाण भी दिया करो, खावे ना थी वा हमने। घर ने बतलाण खातर आ री तू, हैं? घर ने काम कोनी किमे? काम ए करे जाओ सारा दिन तो, दो घड़ी बैठ जाओ किसे धोरे तो थारा आग लाग जावे है। एक मारूंगा, मुंह बांगा हो जाएगा, फालतू बोलने लग रही। किमे बताओ भी के, के बात होगी? किसे के लड़ाई करके आए हो के बाहर? बाहर आला बेरा कोनी, आड़े लड़ाई मच जाएगी ना, चुपचाप भीतर हो ले। ठीक है। सोण का टाइम सै यो। के बात बाबू? ये तो धूमर पड़न लाग रही है। धूमर तो पड़न लाग रही है। टेम का बेरा कितना हो गया? 9 बज रहे हैं और तू इब ती खाटली में पड़्या है। तो फिर सवेरे पहले उठ के मैं क्या करूंगा? अरे सवेरे पहले उठ के दौड़ दाड़ मार, घूमण जा कर, कितनी बार कह रखी तेरे ती, नुए फौज में को लाग्या जा। बाबू, मन्ने फौज में लागणा ए कोनी। फौजी की मैं नौकरी हो है, कोई दुकान दुकान कर लूंगा। पीसे कित ते ल्याओगा? पीसे तो बाबू फौज की पिलसन आण लाग री थारी, और किमे कट्ठे हो रहे होंगे। आ गया ना फौज का नाम? बेटा, फौज की नौकरी तीन पीढ़ी सुधार दे है, और सबसे पहला देश हो है, जो देश की सेवा करे ना, उसका नाम सुनहरे अक्षरां में लिखा जा है। फिर क्यां तै गेल पड़ रहा है छोरे के तू, जब इसका मन ए कोनी फौज में लागण का? इसका मन तो के बेरा क्यां ने कोनी होवे, मैं लगवाऊंगा नहीं ना फौज में। धक्का सै के मैं? तो के करेगा? दुकान में के धरया है? तो कोई बिजनेस खुलवा दे इसका, म्हारी आंख्यां के स्यामी भी रह जागा। देख रखा कितना बड़ा व्यापारी है। तू तो हांडा करदा छोटे औलाद ने, इसका कोनी बस का, और ना मैं भेजूं। औलाद ने छोड़ी? और के, तू फौज में पड़े रहा करता, तन्ने के न्याल कर दिए? अरे सुख भोगण लाग रे वे। एकला रुपये रुपये भी किमे कोनी होंदा, औलाद भी संभालनी बहुत जरूरी हो है। तो रुपये तो अपणे घणे हो गए वे, भतेरे कमा रखे तन्ने बाबू। मैं कै एक साल का हूँ, पाछे काम कोन करना पड़ेगा के? जिंदगी भर की रोटी है बेटा। के बात होगी फिर? सही इतना तो खा लेण दे। तू घणी ना बोले, रेस मारण जाया कर सवेरे। बाबू तड़के सुत्या पा गया ना। कोनी पाटा मेरे पर रेस। अरे मेहनत करेगा सब किमे होगा, जाके तो देख। भाई, यो गेला पड़ लिया तेरे। फौजियां का मेंटल दिमाग हो है, मेंटल सही होता। हाँ, हम तो मेंटल लग गए इतने। हाँ, चल रे। अरे कामड़ी क्या दौड़ है? बाबू जाडा लागे है। अरे शर्म आनी चाहिए, जवान बालक, तन्ने जाडा लागे है। मैं बापड़ ती रेस मार के आया हूँ। बर्फ थोड़ी पड़े सै, ओढ़ लेण दे, ठंड सेधगी तेरे छोरे ने। आदमी डरता डरेगा ना, उतना ही डर लगेगा। इन्हें फेंक और भाज के थोड़ी दूर, किमे जाडा कोन लागे। देख के हद कर रहा है यो आदमी। तू बिगाड़ेगी इसने। जा, रेस मार के आ। इस छोरे का के हो गया, पर क्यां का लागेगा? के होगा इसके? काढ दिया तने जाड्डां के मां यो। 15-15 साल के बालक रेस मारे हैं। जा ना आगे ने तू, जो मैं नकटा हो रहा है। कहूँ था तने, इस टेम्पो में ना बैठे, तार दिए ना कड़े। 1.5 किलोमीटर हो रहे चालते चालते। तो मन्ने के बेरा था? एक बात तो सै। हाँ। ब्याह देख कितना सुथरा निमटा है। जिम्मेदार आदमी होए पाछे ब्याह में कोई रोला ही ना बनता। हाँ, और के, बहुत बढ़िया काम हो गया, कोई शिकायत ना आई किसे की भी। ठेल आदमी का यो फर्क होया करे। अच्छा, मैं नू कहूँ थी आप ते, उस आदमी की बात समझ में आई के आपके? किसकी? अरे वो जो प्रिया के रिश्ते की बात करे था। अच्छा, उसकी? हाँ। हाँ, तो ठीक सै, अक्षय ते बात करके देख्या जाके छोरे ने। फोटो में तो सुथरा लागे था। फोटो का अर आमी सामी देखण का घणा ही फर्क होया करे। अर फिर अगले ने बात तो चलाण दे, फिर देखांगे के रहेगा। वो भी छोरी ब्याहण जोगी हो रही है, जब टाबर पसंद आ जाएगा तो कर देंगे रिश्ता, के दिक्कत सै? तो प्रिया की पढ़ाई का के होगा? कॉलेज में जावे इब्बे तो। अरे अगले ते बात कर लेंगे, अगले पढ़ाण देंगे ठीक सै, ना तो घर बस जाए, इसका वो और थोड़ी होया करके मैं। हैं? ठीक सै, देख लियो, कर लियो अक्षय ते बात फिर सारी। चाल, इब सारी बात आड़े रोड पे करेगी? ना। क्यों जडाए मारन लग रही सै? ताऊ, मैं बजरंग के रिश्ते की बात करके आया हूँ, जब तम हाँ भरो तो। किस ते पूछे भाई? किस ते के? भाई कोनी मेरा? पूछो किस ते था? ठीक सै भाई डिम्पल, जब बढ़िया छोरी हो, सुथरी तो करवा दे रिश्ता। सुथरी भी है, संस्कारी भी। अरे के पागल बात करण लग रही है तू? यो काम धंधा करदा नहीं। फिर के बात होगी, कर लिया करेगा काम धंधा, ब्याह पीछे के बेरा कड़े सुन ले भगवान इसकी। अरे ताऊ, रिश्ता हो जाएगा, थारे के दिक्कत सै? भाई, वा आण आली भूखी मरेगी। भूखी क्यां तै मरेगी? तेरी पिलसण आण लाग री, तेरे किल्ले रहे, साबत उम्र बैठा रहेगा ना, तो भी भूखा कोनी मरे। साला, सबको मेरे पैसे दिखते हैं, और उसके पीछे कितनी मेहनत हो रही है, मैंने ड्यूटी करी है, वा कोनी दिखदी के थमने? तो थारा के कोई पाँच चार सै, एक ए तो छोरा है। मैंने एक बार बोल दिया ना भाई, जब तक वो कामयाब नहीं हो जाएगा, इतना उसका ब्याह कोनी करूं। डिम्पल, यो तो रहा पागल है। अरे भाई, तू बात कर रिश्ते की, करांगे रिश्ता यो। तो किसे ने साची कही है, फौजी आदमी मेंटल हो जाया करे, वो तेरे में लक्षण दिखण लागे। हाँ, तेरी ताई की भाषा बोलण लग गया तू भी। क्या था? तू भी या बात कही जा हमेशा। फिर वो तो सही, तू कहण की के जरूरत सै? अच्छा रिश्ता आ रहा छोरा का, क्यां तै कोनी लेंदा? ए ताई, रोला ना करो, मन्ने फाइनल बताओ। भाई, बता रखी है फाइनल, उन्हें कह दिए आ जाएंगे छोरा देखण में। जब तन्ने तेरी चलाणी है तो मन्ने बीच में क्यों बिठाया करे? तू तो लेणा पड़े बीच में, ना तो लोग न्यू कह देंगे बाप कड़े गया। एतवार नै आवेंगे। कर दो जिंदगी खराब। धन्यवाद देवर थारा। धन्यवाद की के बात होती भाभी, मेरा भाई भी तो म्हारा काम आया करदा, इतना तो म्हारा भी फर्ज बना है, अक हम भी काम आवां। सही है, थामे काम ना आओगे तो और के दूसरे आओगे बता। या तो सही, बाकी नू कहा करें, नू सुक्के धन्यवादां में काम ना चाले, मेरा भी किमें काम करवा दे एक छोटा सा। बता देवर, के काम करना है, या के छोटी बात कह दी थमने। भूखे ने तो भाभी दो रोटी दिख्या करे, नू रांडा माणस ने तो सिर्फ लुगाई की टेंशन होया करे। मेरा भी किते जुगाड़ करवा दो। सासू ससुरे भी कोना मेरा, और थारा भाई है, वो भगवान ना प्यारा हो गया। हाँ, पीछे भी मायका में कोई भी ना है, उड़ा भी अकेली पड़ रही हूँ मैं। अगर छोरी पक्की निगाह में होती ना, तो जरूर अपने देवर का ना ब्याह करवा के ल्याती मैं, देख ले। फिर तो एक बात सै भाभी, तन्ने ए सेध्या करूंगा, टूक तन्ने ही देने पड़ेंगे, देख ले बुढ़ापे में। यो मजाक मत ना करे, रोटियां दूभर कोना, रोटी दो मेरी पोऊं हूँ, दो थारी पो दिया करूंगी, बता। ना भाभी, मैं तो मजाक करूँ था, बाकी जब कोई काम हो ना तो चाहे आधी रात ने टोक लिए। ठीक सै देवर, थारा ही सहारा मन्ने तो, इब और तो कुण है अड़ै। इब आधी रात ने जाके टोक आऊँ, देवर यो काम करना, अर भाजे आ जाओ थाम भी। बस भाभी, नू कहा करें आपस में नू ए काम चालना चाहिए। ठीक सै, मैं चालूँ भाभी फिर। ठीक सै देवर। और बस सिलेंडर वाली कापी भी ला दियो। ठीक सै। संदीप है। आ जा अक्षय। के आ जा यार, धुम्मा ठा रखा तन्ने भी। भाई, अपनी आदत सै धुम्मा ठाणे की। भीतर तो खत्म हो जाएगा। अरे कोई बात कोनी, देश मरे मैं मर जाऊंगा, मेरा कौन चूड़ी फोड़न वाली है। चल ठीक सै, मैं नू कहूँ था, तेरी पक्की खबर है भाई? ए, वो बताऊँ अक्षय। अपनी खबर कच्ची नहीं पाया करे। और तो लोग 100% है, अपनी 150% पाओगी। इब्बे भी देख्या मन्नै, केपी लिकड़ै था उड़ै तै, और दोनों हंस हंस के एक दूसरे का हाथ मारै, शर्म भी कोनी उननै। उसनै क्या चाहिए? नए नए यार, एक नै बदला है और एक नै अपना ले है। शर्म आनी चाहिए, अगला का नाम बदनाम हो रहा है। और मन्नै तो घरां कह भी दी, या घर नै नहीं आनी चाहिए। भाई, सही करया, ठीक सै। वो कहा करै ना, फौजी फौज में, और आगे तू समझ जा। समझ गया मैं तो भाई, कहा करै ना, जान के डरै दुनिया का। अरे कत्ती, अर सुणै, या गाम में झूठी अफवाह फैला रखी है ना, के हार्ट फेल हो गया। ना भाई, इसके लक्षण ए मरया है। तेरा कहने का मतलब है, हार्ट फेल तो ना हो रहा वो? अरे दाऊं ठा गी होगी। अरे उस माणस का बर्दाश्त हो है के, कितना बढ़िया माणस था, उन्नै यो कदम ठाणा पड़या फिर। चल ठीक सै रे, छोड़ और किसे आगे कह ना कर, आजकल माणसां भरोसा कोनी। मैं तो तेरी बात नै समझ गया, दूसरे जाके पहुंच देंगे। कोई बात कोनी, जिस आदमी होगा ना, उसी बात का मत चल लिया करे, ठीक सै। अर बाकी इन्नै घरां ना बड़न दिया करे। ना, ना, साफ मना कर दी भाई मन्नै तो। हाँ। अरे बजरंग। हाँ माँ। तू आड़ै बैठा के करै है? उन मेहमानां धोरै बैठ जा जाकै नै। अच्छा लाग्गै आड़ै एकला बैठा? शर्म आवै मन्नै उन धोरै। शर्म ना, तेरे जेठ लागै सै वो। बड़ा बोझड़ा तू। चल गाजर खा के आऊँ। तू इसनै धर और चाल एक बार। आऊँ तो, चल तो। कद आओगा? इब्बे आऊँ। तेरी ये शर्म का ओड़ कोनी नै। आ सड़ दे ही। रिश्तेदारी में जा रहे थे ब्याह में, उड़ै डिम्पल टकरा गया। अर इन्नै जिक्रा कर दिया, ज्यादा ही आ गए थे आप धोरै। मैं चलो घर बार देख ल्यां। हाँ। चलो जी, घर बार तो आपने देख ही लिया। अर मैं तो फौज की तैयारी कराऊं था, फिर छोरा मन्नै कोनी। वो नू कह रहा, जो मन हो ना आदमी नै, वो ही करणा चाहिए। यो है जी। और भतेरे धंधे सैं, और कर लेगा के मैं? इसके भी छोले के? ना, भाई साहब। अर बुरा मत मानियो, मेरे छोरे के भी ये विचार सैं। भतेरी दुकान अर भतेरे धंधे, के मुँह करके बैठ जाए आदमी, कमा खाणा हो। चलो, इनका मन सै, जो करेंगे वो है। और बेटा, के करया करे खाली टाइम में? जी, मैं तो खाली हूँ, करांगे मैं काम चालू। चलो बढ़िया है, किमे ना किमे करणा ही चाहिए आदमी नै। खेत क्यार तो संभालता होगा? हाँ, खेती तो कराए हाँ। नू तो कोचिंग पे भी जाए हो। चलो, या तो बढ़िया बात सै जी, आदमी नै कोशिश करते रहना चाहिए। अर बाकी छोरा पसंद सै मेरै। जा बेटा, कर ले काम। चलो, घर नै विचार कर ल्यां, हाँ, हम भी बता देंगे। ठीक सै जी। कद आपकी छोरी देखण आवां? हाँ, बेरा पहुंचा दियो, नंबर तो दे दिया आप तै। ना, ठीक। पेटा तो दाऊं भर गया बाजी आपका। अरे भर गया डिम्पल। कित बड़ रही है? हाँ जी, आगे के, के थे? रहणा के था, देख्या घर बार नै, बढ़िया, मेरै तो सारा काम पसंद आ गया, अर छोरा भी सुथरा सै। ठीक सै, तो फिर कर देंगे रिश्ता। अगले नै पहला घर तै आण दे, होई थी बात, काल देखण आओगे छोरी नै। वो तो प्रिया उननै फोटो देखते ही पसंद कर ली थी। रोका रुका कर लेंगे, ये तो फॉर्मेलिटी सी हो सै। हाँ, पसंद तो आणी है, सोहनी भी तो है हमारी बेटी। ठीक सै, मैं आराम कर ले थोड़ी आना। ठीक सै। आ गया बाबू? आ गया बेटा। के सुनीता, इकट्ठे तो के, छोरा देख के आए हैं, तो पसंद आ गया इनके। इब नू कहे काल वे देखण आओगे प्रिया नै, जै समझ में आ गई तो रिश्ता पक्का कर देंगे। अच्छा है काकी, या तो बहुत बढ़िया बात सुनाई तन्नै। मेरे तो बहुत रंग चाह है काकी प्रिया खातर, अर ऊं भी मेरा तो एज है प्रिया में। अर नू कहो थी ना, एक सूट दिवा के लाइए भाभी, ईब दिवा के लाऊंगी तन्नै बढ़िया बढ़िया सूट। सूट सूट नहीं, इब तो तन्नै सारा सामान दवा के लाणा पड़ेगा। तू है म्हारे में बोलण में तेज। फिर मैं नाटूं कद हूँ? इब तो मैं भाज भाज के काम भी करूंगी और इसकी शॉपिंग भी करवा के लाऊंगी और फिर नाचूं भी गी। और के भाभी? भाई। हाँ भाई। के मीटिंग कर रखी तुमने यार? अरे तेरे बाबू आया है, प्रिया नै काल देखण आओगे तो तैयारी करनी है। हो ली मेरी फोन पे बात सारी। पर भाभी, तू के करण खातर आई आड़े? क्यों देवर, मेरा घर कोन्या के, मैं आ नहीं सकती के? के बात हो? तेरा घर कित गया यो? यो तो म्हारा घर सै। छोरे, नू थोड़ी बोल्या करे। रुक जा माँ, तन्ने ना बेरा इसका। के बेरा देवर, के बोलण लाग रहे हो थम? मैं सही बोलूं हूँ। भाई, तू रहण दे ना, क्यों बात नै बढ़ाण लाग रहा है? अरे मन्ने तेरे तै नाटी थी, या इस घर में नहीं आनी चाहिए। भाई, फिर क्या हो गया तो? इबे आई है भाभी। म्हारा परिवार इतना गंदा कोनी। तू देवर कहणा के चाहवै है, साफ साफ बता दे ना। के साफ बताऊं, सारा गाम राम जाणे तेरे बारे में। के जाणे है गाम राम, या तो बता दे ना। या तो बता दे ना। इतना मेरा इसा। अक सै क्यों रह्या तेरा? बता क्यों ना दे, के हो गया इसा? तो इसने म्हारा ही घर पावा है के? अपना घर समझे जब आ जा है या। और भाई, किमे ठा लेगी के उरै तै, नू बता। छोरी, चुप हो जा। ले भाई, सारे चुप हो जावां हम तो, तू ए बोली जा। संदीप बतावै था तेरे बारे में। के गुल खिलावै तू? के गुल खिला दिए और के बोलण लाग रहा तू? कई देर होगी मन्ने चुपचाप सुणती नै। इसका मतलब नू कोना कि जो मुंह में आवैगा वो ही बकेगा तू। तेरे की ढाल कोनी, एक लिकड़ै एक बड़ै। भाई, एक तो ना मुंह संभाल के बात कर ले, इज्जत करूं ना तो इसका मतलब नू नहीं कि किमे भी बोल देगा। ये डर दिखा के मारती देर नहीं लगाऊंगी मैं। तू अपने घर जा रे यार, वो बुला के अपने घर में। अक सै क्यों ना है? इतना भी, काकी, इतना भी नहीं बोलना चाहिए इंसान ने। भाई, तू नू ए ना देखता कौन खड़ा हो रहा है, कौन नहीं, जो मुंह में आए बोले जा रहा है तू। मन्ने थारे तै सारा समझाई थी, लेकिन तम मानो कोन्या, थम भी तो असली हो। देख, एक बार कुकर रोण लाग रही है। तो रोई जागी फेर। प्रिया, इसने मेरा इसा के देख लिया, जो बकण लाग रहा है मुंह म्ह वोई। इसी तो कोई बात कोनी काकी। ऐसा आदमी छोटा निवाला खा ले, पर इतने बड़े बड़े बोल नहीं बोलने चाहिए। यो मन्ने बेरा किसके सिखाया बोलण लाग रहा है, उस संदीप के सिखाया बोल रहा है। वो तो मन्ने खुद गलत बोलण लाग रहा था, मन्ने खुद धमकाया था वो। अर वो तो नू चाहवै कि इसकी बदनामी हो जा। मेरे घर में कोई आदमी कोनी, तो मैं किसे पे काम भी ना करवाऊं के? बेटी, काम तो मेरी बात सुनो भाभी, आड़े रोण की जरूरत कोनी, म्हारा खुशी का टाइम सै, कोई मरा कोनी रहा। कोई बात कोनी देवर, इल्जाम मत लगावे, मैं टाल कर दूंगी तेरा घर ना आण की। इसका ऐसा ही दिमाग है तू। तेरा दिमाग ठिकाणे सै के नहीं? मेरा तो सै, थारा कोनी, ठीक है। अरे क्यों किसे का भुकाया बोलण लाग रहा है? या लुगाई काम आण आली लुगाई थी या, बेरा तन्ने इस बात का? हमने कोनी काम करवाणा, ठीक सै? आए चाल के सारे के सारे। फितूर भरा पड़ा है इसका दिमाग में। बैठ जा ना। यार, मेरे टेंशन हो रही है। खड़्या रहण तै टेंशन खत्म हो जाएगी अक कम हो जाएगी? कदे यार पक्का करया मैं। अरे ओ राजू के मामे होड़ै, वो नू कह था रंग तो साफ सै, फेर जमा नेपालिया बरगी लागे है। पागल कोनी इसे करके। राम राम। राम राम भाई। आगे? आगे। कोनी बणी बात? क्यां तै? बण गई बात तो। तू क्यां तै राजी हो रहा था? बाबू नाटै था, कोनी करदे इब्बे। हाँ, तेरा बाबू की चालेंगी सारी। रो के आए हम तो। रो के? और सुथरी सै बहू, नाटण का के काम था? डटी कोनी या, जिद्दे नू कह 500 काढ़ के दे, 500 काढ़ के दे, जिद्दे सिर पुचकार दिया। मेरी बात सुण ले बेटा, बहू इसी सुथरी सै, आड़ै बगड़ में किसे का कोन्या। चाची, जिंदगी तो बजरंग ने बिताणी उसके गैल, इसतै कम तै कम दिखा तो द्यो। अरे जिंदगी बिताण नै बेटा हम के गलत करके आए हाँ? माँ सूं इसकी, अर इसतै तो सौ जगह सुथरी सै वा बहू, आड़ै आ जाएगी जब और सोहनी हो जाएगी। माँ बाप का बेटी इसी रहा करे। हे माँ, मन्ने बेरा है, किसी सुथरी है वा, कै जगह सुथरी है मेरे तै। जमा नेपालन है वा, आड़ै होटल कर लेंगे। अर छोले भटूरे सही बनावेगी वा, खा खा के जमा संड हो रही है पहली ए। देख ले, पहले देख ली इसने तो वा, किसने बता दी तेरे तै? राजू के मामे हुड़ै है। राजू के मामे सारी ए साची बतावैं सैं। घर में आवेगी ना, जब देखिए, इसी तो बगड़ में कोई भी बहू कोन्या जिसी मेरे आवेगी। नेपाल तो कोई कोनी रे, मन्ने बेरा है। ले, तन्ने तेरा छोरा पे इतना घमंड था, अर यो तेरी बात पे विश्वास ए कोनी करदा। अम्बे, न्यू ए मजाक कर रहा है, यो तो विश्वास का तो कोनी कर रहा। चल बजरंग, चल लांगे। फराटा, बेटा तू ना चढ़ावे इसने। ए चाची, मत किम्मे कहंदा ना, मेरे सर क्यों बुराई बांधो हो? ओ भाई, उससे तो ब्याह कर ले तू। बुराई कोना बांधदी। और थाम तो जी मैं गलत लाग गया। तू कहन लाग रहा बेटा, समझाणा और चाहिए तने। भाई माँ बाप जड़ै देखे उड़ै ठीक सै। समझा रख्या चाची, देखो गलत काम तो गलत ए रहूगा। और धन्यवाद यो टैग देण खातर। रुक जा, मैं भी चालूं हूँ, तो मैं गेली भी चाल सकूं था। पर तू जब ना ईब कड़ै जा तू। के? बात करणी। हाँ, मैं कोनी, आड़े ही सूं मैं। तो जा कित सै? वो वाली का मैच इसका, वो खेल के आवां थे, थारी बाट देखां थे हम तो। आ जाएगा आप। के आ जाएगा? यो टिंगर काम का ना सै, भड़का देगा इन्हें। जै नू बेरा होंदा अक वा लड्डा खराब होगी, इसे के ना फूल लुआ लेंदे दुआ के ना। भाई, इसे ने करी थी वा गाड़ी भी। बीरन की। बड़ी थी वा। आहो, नाम नाम बड़ा हुआ है, पाँच उसमें हुई। भागवान, आ जा नहीं बे। बहू सुथरी सै बजरंग की कती चाल। फिर किधर दिया भाभी ने? इब कोई फायदा कोनी, देख लिया था मैंने पहले ही। एक बात तो है, मेरी सोच गलत थी तेरे बारे में। के मतलब? के मतलब के, मैं तो लोगां ने बहका दिया था। नू बोले नेपालण ही है, उसकी तो आंखें कोन दिखदी। मैं? हाँ, नू बोले कसूती मोटी है। तो इब के लागे थमने मेरे बारे में? तू तो घणी ए सुथरी है। चलो, शुक्र है भगवान का, कम तै कम इब तो सुथरी लागी। जै इब भी सुथरी ना लागूं तो फिर कित जाती मैं? इब तो तने कित्ते कोन जाण द्यां। बाकी एक बात, अगर थमने इसी इसी बात सुनी थी मेरे बारे में, तो फिर ब्याह खातर हाँ क्यों कर दी? मना भी कर सको थे। अरे, घर क्यां की भी सुननी पड़े है। अच्छा। एक गलती तो होगी मेरे पर, तेरा गिफ्ट तो कोन ल्याया। क्यों? बताऊं थारे, मैं इसी भूंडी ने के गिफ्ट दूंगा? अच्छा, तो फिर ठीक है, इब अगर सुथरी लागी हूँ तो गिफ्ट भी डबल, दो दो गिफ्ट लूंगी मैं, एक में काम नहीं चलेगा। अच्छा? के नाप आवैगा तेरे? या दे दे चाहिए मने। मोटी घणी हूँ ना, निकले मुश्किल ते गया तो। तो फिर साइज बता दे इसका, किमें होंदा हो तो, कड़ियां की ढाळ। कोई ना, आप अंगूठी ले जियो, ल्या दियो और कोनी नाटूं। और दूसरा गिफ्ट? एक आईफोन ल्या दियो। पागल हो रही है क्या? आईफोन तो मेरे पे कोनी। थोड़े कम पीसा का बता। कम पीसा का के ल्या के दोगे? आप मने अंगूठी ल्या दियो सिर्फ, बहुत है। पहला तो यो हो गया, लेकिन जिस दिन मेरे पीसे आ जाएंगे ना, तेरा आईफोन वाला गिफ्ट जरूर ल्या के दूंगा। चलो ठीक है, याद रखियो या बात। और नू बताओ, आपने खाणा में के के पसंद है? मेरे लिए पसंद की चीज तो आड़े मिला ही कोनी। क्यों? खेती बाड़ी में बड़ रहा हूँ, गुवार की फली, मूली की भुर्जी। कोई बात ना, मैं वे भी बना दिया करूंगी। अच्छा, फिर आज उठी क्यां कोनी, बाहर बैठी, माँ बनाने लग रही किमें, तू बनवा देंदी। हाँ, क्योंकि माँ ने मना करी है ना, 5-7 दिन काम कोन करना, 5-7 दिन पाछे लागूंगी घर के काम के। चली जा, कदे पाछे उलाहने दे माँ। जाओ, के बात, इब आगे मेरे उलाहने भी कोन ओटोगे थम? वो तो ओटने ही पड़ेंगे। तो फिर डरो क्यों हो? डरदा कोनी, ज्यादा उड़ी। यो के करण लागे थम? उस टोपी में घालूंगा चिड़िया खातर। इसने तो छोड़, और उनका पोनर का लाडू पुचाणे हैं, वो दिया न बाज कन, मैं बहू के लिए कदा काम करवा लूंगी। फिर निन्ने तो जाणा सै, जयपाल के बसंत के और घाल दे, उनके और दियाऊंगा लाडू। बाकी ब्याह तो सुथरा निपट गया। के सुथरा ब्याह निमट गया? आधा भाईचारा तो तेरा नाराज हो रहा है। उनने के बेरा अक उनका मरगत हो रही थी, अगले मजबूरी में थे। फिर उन ती नू कहना जरूरी है, पड़ोस में मौत हो रही है? नू कह देंदी कुणबे में मौत हो रही है। कही थी मने, फिर न्यू कह सै बेबे थम तो खुआण के मारे करो हो, मैं खुआण के मारे कोन्या करदे, आड़े कर देंगे पार्टी, आ जियो। इब कोई तो ओड़ मुँह कर रही है, कोई ओड़ मुँह कर रही है। नू मुँह फुलाणी हमारे पे किम्मे कोनी होवे, अगले की मजबूरी भी देखी जा है, कितना बड़ा कांड हो रहा है। तो स्याणा मन्ने क्यों छो में आवे तू? खामखाई मेरा सर पर चढ़ रहा है। मैं तो न्यू कहूँ सूं किमे खुआ प्याई आला करवा दिए उनका भी थोड़ा मोटा। ईब किम्मे ना होवे, कदे भगवान सुथरा दिन करेगा, जित कर देंगे पार्टी, गाम के भाज के जा है। या बात आराम तै भी कह सका था मन्ने, बहू आ रही है घर में, इतना रोब कोन चालै तेरा, चिल्लाया ना कर मेरे ऊपर। तू बातें इसी करे है, खामखाई ने गुस्सा दुआण लाग रही। तेरे तो गुस्सा नाक पर धरया रह सारी बार, देख्या ही ना इसा। लाडू लिया, दिया उनके, वो पन्ना भी नाराज हो जाएगा फिर। वो ना नाराज होण नै के किमे आड़ै बणा के गया था। रोटी घलवा दूं के? रोटी राटी तो घालती रहिए। छोरी तै बातचीत होई थी किमे, आया फोन फान? हाँ, होई थी। खुश है प्रिया, बहुत ही बढ़िया परिवार मिल गया। इतनी बड़ाई करै थी, चुप्पे कोनी हो थी। मैं कहा, अच्छा, तू उस घर में जाके उन्हें की बन गई, हमने तो कती ए भूल गई। या बात तो मैं तेरे तै कहूँ ए ना था, अर तन्नै तो मेरा एहसान मानना चाहिए, अक छोरी इसे घर में ब्याह दी मन्नै। हाँ, हाँ, पैर धो धो के पीऊंगी आपके। नैना, रोटी घाल दे बेटी। रोटी तो घाल दूंगी। हाँ। एक लोटा लासी ले आओ, अपनी लासी ना सारी खिंडा दी बिल्ली ने। तू भी ना काम पे ध्यान ना देवे कती भी। कै बार समझा राखी है, रसोई ने बंद कर दिया कर, पर कती नहीं माननी तन्ने। माँ, मन्ने तो बंद करी थी, थारा बेटा खोल गया। उसका दिमाग कई सा सै बेटा, वो के कहन ध्यान मत ना दिया कर, अपना काम अपने आप कर लिया कर। मैं तन्नै कहूँ था, उसने अक्षय ने भेज दे, प्रिया लिया होगा दो चार दिन खातर, जी हाँ ना लाग रहा। मैं भी कहूँ थी, फिर नू के बोली कि ठीक है माँ, खड़ी खड़ी आ जाऊंगी। रुकण ना होवे कती भी, साजी लाग गया उसका, देख लो। जब हमने तन्नै राजी होना चाहिए कि म्हारे बालक राजी सै, हैं? हाँ, फिर भी मेरा भी तो मन कोनी लाग रहा, कै दिन हो गए बता। बड़ी भागा आली सै मेरी बेटी। ठीक है, लासी लेके आऊँ मैं। लिया। तन्ने तो मैं ओळा हाथ गिरा दूंगा। यो ओळा कोनी, यो सोळा है। अरे, डाट रखा जानबूझ के ने। लगा के दिखाऊं के अंगा? हाँ। लगा ले। हाँ। यो एक काम करियो। क्या हो गया बाबू? अरे शर्म आनी चाहिए तन्ने, एक तो दो पेट हो गए। इसके क्या हो गया? इसके तीन पेट हो रहे होंगे भाई। हालना पड़ गया था या तो मेरे ख्याल। किमे काम धंधा के बारे में सोच ले। काम धंधा करण लाग रहे रे। मेरी बात सुन ले, रिलेशन की भर्ती आ रही है, काम बन जाएगा, देखण चला जाइए। बाबू, मैं दुकान करने की कहण लाग रहा, अर गाम में भी सारी नई काल बनेंगी, टेंडर उठ्या है, सीवर का काम चालेगा, अर अभी पाइपां की दुकान करांगे। और चाचा, इसके कोन्या बस की, असल तो इस पर रेस ए कोनी पाटे, रेस पाट दी तो ट्रेनिंग में दम में बाज जाएगा, इस पर कोन्या रगड़ी उठे, सारी बळ तो खड़ लिया, ज्यान का इसमें दाना नहीं बच रहा, हंगा कोन लगा रखा था, फिर भी कोनी रहा गया इस पे। भाई, एक बात बताऊं तने, जिद्दी पाए पास रेस ना छोड़ू कोनी मैं। अरे तू शर्त ला ले, 1600 ने पूरी ये कर दिए, सिलेक्शन होना तो बहुत बड़ी बात सै। मैं जब जाऊँ ही कोनी, पूरी क्या करनी है? जा सकदा कोन तू, तेरे टूटे पड़े हैं। नू तो भाजण में तो आ जाइए भाई। मेरे गेली में के आया, उड़ ग्राउंड में भाज, 1600 पाड़, जद बेरा लाग गए। अरे मैं वा भी पाड़ दूंगा, नौकरी ची ना करूं। घर ना पड़्या रह आराम ते, रोट पाड़, बाप की पिलसण आवे है, उसे में जी सा ले। एक महीना पड़्या भर्ती का, जै तू पाड़ दे तो कह्या करे ना, आधी मूछ कटा लूंगा, एक बळ का कान कटा लूंगा। कोई बात ना भाई, ये तो तन्ना ही बुच्चा करूंगा। बाबू, तू देख लिए इबकै, एक्सीलेंट आऊंगा। तेरे गोड्डे में जान बच रही ताजी, वाली खेलने जाऊंगा। चल। आगा तो एक्सीलेंट। इब्बे आ जा। आऊं बाबू। माँ। हाँ। गोबर पाथणा हो मने, पाथ द्यूं वो? ना बेटी, गोबर तो मैं ही पाथ लूंगी। खेत देख्या ही ना? हाँ, देख्या ही। ठीक सै, कदे जरूरत पड़े ना रोटी राटी देखण की तो चली जाया करिए बेटा, मेरा तो को हांडा जाना। ना, चली जाऊंगी, कोई दिक्कत कोनी। और के? अर ये देखे, वो परले तो तरीका की रखे हैं, अर यो आड़ती का ही है अपना, कदे उनाले में बड़ जा। ना, अर ऊं भी, और आऊंगी तो थारे गेले आऊंगी, एकली थोड़ी आऊंगी। ए बेटा, कदे हारी में बीमारी में आणा भी पड़ जाओ, बेरा लागे सै। मैं जब लाग इसमें और घाल ल्यो ना, मैं भी ले जाऊंगी धर के। ये ले चल दी थोड़े से बस, ले तो और भर दूं। और ये ओस पड़ा है, फिर ये सिल्ले हो जाएंगे। इब तो बेटा तन्ने ही करना सा सारा सब किमे, मेरा तो को बस का रह रहा ना, हांडना फिरना, अपना घर ना देख ले और कर ले। कोई ना, मैं आप संभाल ले। हाँ, सूखे सूखे काढ़ी बेटा, आला है दिखा? ना, आला कोनी। ठीक सै। ओ दुनिया शिकस्त तेरी सरेआम देखेगी। आसा ना डट जाएगी बराड़ा। ठुकरा के मेरा प्यार, एक मिनट रुक तो तैं। मेरा इंतकाम देखेगी। रे ठुकरा के मेरा प्यार। सिर टेक इसके ऊपर। मेरा इंतकाम देखेगी। स्वाद कोन लेंदा? कह के कहा था, इसके ऊपर सिर टेक, कान काटूंगा, बूचा करे बिना छोड़ूं कोन फराटा। साची ए पाड़ दी के तन्नै रेस? सेकंड आला 30 मीटर आगे था मैं। एक काम कर, फिर तो या कुहाड़ी खड़े के घेटी पे मार दे। लागदा मैं भी तन्नै चाहूं था, तू किमे कर ले दो हाथ यार। तन्नै थोड़ा छोटा हाथ था मेरा। बजरंग, मैं तेरा दिल कोन दुखाणा चाहूं था। चाचा मेरा आगे रोण लग गया यार। दे दे। ले। काटूं कान? चाल ही घणी बकवास ना करे। अच्छा। अक्षय, वो मित्ता यार 10,000 रुपया नाट गया अर 5,000 रुपये दिए। अर न्यू बोल्या जै घणी तीन पाँच करेगा ना, जाड़ नै काढ लूंगा, जांदा रहो। क्यों? फिर तो वो ही रहेगा आड़े। 15,000 की बात हो रही थी, पूरे देगा? न्यू बोल्या, जै गज करा पा गया ना किते भी, तो न्यू बोल्या, बालकां नै बुला के जी तै मरवा दूंगा तन्नै। के बात है, उससे बालक सै, मार देगा जान तै। कितने की मार दी उसने? न्यू बोल्या, 10 माणस मार रखे हैं। अर 11वां नंबर तेरा ए सै। अरे ये रेहड़ी लगाणी सै दे उसने, कर रखे खून। घणी चिंता ना कर, तेरे गेल मैं चालूंगा। कह तो जिधर तै। मैं तो डर गया भाई। क्यों डरे तू? सुनो के, थमने बेरा है, बटेऊ नौकरी लाग गया। अच्छा रे, यार खुशी की बात है। क्यां में लाग गया रे? फौज में। फौज में? हाँ। जाओ, मिठाई ले आइयो, माँ ने कही है, बांट देवेंगे। अरे अक्षय, तू न्यू कह था, फौज आला का मैं मेरी बेबे का ब्याह ही कोनी करूं। अरे ब्याह के कहानी बन गई? अरे तो पहले तो कोई बात इसी थी कोन्या, बटेऊ तै बात हुई थी मेरी, वो तो साफ नाटा था, उसने खुद नै नफरत थी। इब चाणचक बेरा नी के। बावला ना बनावे, ठीक सै, दो रोटी मैं भी खाऊं। पहली भी जिकरा होंदा होगा, ले मैं फौज की तैयारी करूं, नौकरी लागूंगा। संदीप, तू पागल है के? पागल मैं कोनी, तेरे बरगे मन्ने पागल बना दे, पर मैं बनूं कोनी। देख संदीप, पहले दिमाग खराब हो रहा है, ऊपर तू करे है। तू तो दूसरे की बदनामी करया करदा, जो फौज में भाई लाग रहे थे उनकी। मैं क्या करया करता? चल ठीक है, मैं तेरे गेल चाल पड़ूंगा भाई, चल। चाल पड़ूंगा, देख इब बहाने, दोगला माणस सै तू। चला जा। चला जा। के बात? ज्यादा देख के राजी कोनी? ना, ऐसा कुछ कोनी। तो तन्नै दो टी-शर्टां में एक घंटा ला दिया, घाल दे तावली ही। करण तो लाग रही, बहुत तावल हो रही जाण की। ट्रेन लिकड़ जाएगी। हाँ, मन्ने भी बेरा है, ट्रेन लिकड़ जाएगी। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, खाण पीण का ध्यान राखियो, अर माँ ने लाडू बांधे हैं, वे उड़े बांट ना दियो किसे में, अपने लको के धर लियो, कदे जांदी ए यार दोस्तां में बांट दो। और खा लियो माँ। घाल दे इबे। हाँ, घाल रही हूँ। तो हाथ पैर कांपण लाग रहे हैं। न्यू क्यों घाल रहे हो? और टाइम से उठियो, कदे थमने बार तक सोण की आदत है, खाणा पीणा बाहर का कुछ मत खाइयो। मेरी तो बात ही कोन सुन रहे थम। कान खुले मेरे, बोली जा। फिर ध्यान कोन दे रहे मेरी बात पे तो, और बहुत राजी हो रहे। मेरी बात सुन, माँ बाप के ताहीं तन्ने रखणा है, ठीक है? मतना चिंता करो, माँ बाबू का मैं पूरा ध्यान रखूंगी। और फोन तो करते रहोगे, बात तो करते रहोगे, पूछते रहियो हालचाल, कोई शिकायत ना आने दूँ। इसी बावली कोन्या मैं। देखो जिसा भी होगा, बाकी कहा तो करें, ट्रेनिंग में फोन करने कोन दे। हाँ, ऐसा कुछ ना होता, बात हो जा है। और दाएं बाएं की तो घेर घार में जा रही हो ना, तो माँ तै कह दियो मेरे तै बात जरूर करवाओगी, कदे माँ बाबू तै बात करके फोन काट दो। ठीक है, जरूर, आ जा तावली। चलो। बजरंग यार, 20 मिनट रह, आ जा रे। तेरी ड्राइवरी भरोसा मन्ने, पहुंचा देगा तू। बेटा, मन ला के ड्यूटी करिए। ठीक सै बाबू। और ध्यान तै जाइए बेटा, जांदे फोन कर दिए। कर दूंगा। वो खाण पीण का सामान घाल दिया? घाल दिया माँ। कैंटीन कार्ड कद मिलेगा तन्ने? दारू पीऊंगा। हमें पूछो क्या होता है बिना दिल के जिए जाना, बहुत आई गई यादें, मगर इस बार तुम्हें आना। नैना। ठीक है जीजी। हाँ, मैं तो ठीक सूं, तेरी सुणा, तू ठीक सै के? मैं तो जमा ठीक सूं। अर नू बता, किम्मे लाग रह्या है तन्नै? चौथा लाग रह्या है। फिर बेबे ध्यान राख्या कर ना अपणा, ये तसला ठाई की हांडण लाग रही है, बोझ भार नै कम करया कर इब। जीजी, बोझ भार का तो मेरी सासू ए ना करण देती मन्नै, थोड़ी सी राख गेर कै आई हूँ बस। चल अच्छी बात है बेबे, ऊँ भी खाण पीण का ध्यान राख्या कर इब। खाण पीण का तो इसा ए है जीजी, किमे खाया ए ना जाता, जी सा ए ना मानता क्याहें नै। बेबे, जी करया तो कोन्या, इब तो नू है, इस बाळक कान्ही देख के ना खाणा पीणा करणा पड़ेगा। मैं तो खाऊं सूं, ना खाऊंगी तो मर ए ना जाऊंगी। फिर? अच्छा, नू बता, इब तो तन्नै जमा ए आणा जाणा छोड़ दिया, के बात? प्रिया गेल यारी थी के तेरी? ना ए नैना, इसी तो कोई बात कोनी, बस मेरे देवर का व्यवहार थोड़ा सा बढ़िया कोन्या, ज्यांतै कोन्या आती। मखा क्यूँ खामखा नै थारा घर में भी लड़ाई जगाई। ए जीजी। और इन बातां छोड़, प्रिया ठीक सै के इब? वा तो जमा ठीक सै, राजी तरियां रहवै है। उसका बटेऊ फौज में लाग गया था, इब वो तो जा रहा आर्मी में, अर वो उनके गेल रहवै है। सुख शांति तै रहण लाग रही है, भाभियां नै कित याद करेगी वा। एक बात बता, मेरी कती भी याद ना आती के उसनै? उसनै तो याद आवै है, फोन पै घणी बार थमनै पूछेगी। अर वो भी, इब तो अपणी सासू नै संभाल लेवै, ससुरे नै संभाल लेवै, बटेऊ तो जाए रहे है। तो अच्छा, नू कर, एक बार उसका नंबर दे दे, मैं ही बात कर लूंगी फोन पे, वा तो याद कोना करती। हाँ हाँ, एक काम करूंगी मैं, व्हाट्सएप पे भेज दूंगी नंबर, कर लियो बात, मेरा फोन तो घर नै पड़्या है। चल ठीक सै। ध्यान राख्या करो। ध्यान तू भी राखिए, मैं तो राख लूंगी अपणा। मेरा तो ध्यान राखण नै घणे हैं जीजी, तम अपणा राख्या करो। ठीक सै बेबे। ठीक सै। प्रिया। आ गया आप? हाँ, मैं तो आ गया। फिर इतनी वार क्यों कर दी आपने? सबेरे आण की कहो थे आप, देखियो सांझ हो रही। बैठ जाओ ना, के हो गया? कुछ कोनी यार, मेरी बात सुन। माँ बाप का ध्यान रखै ना तू? हाँ, ध्यान राखूं हूँ। अरे आप आ गए, आप खुद देख लियो, माँ बाबू तै बात कर लियो। क्यों? मैं तो चल्या जाऊंगा। और फौजियां का ऐसा ही काम हो गया, जाके शायद ना भी आया जा। किसी बात करण लाग रहे हो तुम? पागल हो रहे हो के? ठीक है, अपनी ड्यूटी तो निभाणी होया करे, पर परिवार भी जरूरी होया करे। ये बात ना करो। मैं ठीक करूँ हूँ, नू है, परसों बर्फ का पहाड़ सरक गया था और उसमें चार फौजी चले गए थे। अच्छा। उनमें मेरा भी नंबर आ सका था, तो काल नै और किमे हो जाई सा, तो या जिम्मेवारी तेरे माँ बापू की। और वादा कर मन्नै, माँ बापू का ध्यान रखेगी। पर थम इसी बात क्यों करण लाग रहे हो? मैं क्यों रखूंगी ध्यान? थम रखोगे माँ बाबू का ध्यान, थम उनके बेटे हो, मैं तो थारे पीछे हूँ। थम मेरे ऊपर इसी जिम्मेवारी किस तरह छोड़ सको हो? तो कोन राखै फिर ध्यान? ना, मैं वादा करूँ, माँ बाबू का पूरा ध्यान रखूंगी, पर थम भी मेरे तै एक वादा करो कि हमनै कदे भी कित्ते छोड़ के नहीं जाओगे अकेले। जिस तरह देश खातर अपणा फर्ज निभाण लाग रहे हो, उस तरह परिवार खातर भी अपणा फर्ज निभाओगे। करो वादा। देश के बाद में मेरे खातर घर ए है। कोई ना, इब थम ये उल्टी सीधी बात मत करो। घर नै आए हो ना, तो आराम तै राजी राजी रहो। यो किसा सपना देख्या मन्नै? सवेर के 5 बज रहे हैं। सुबह सुबह के सपने झूठे ना होया करें। भगवान, सब राजी खुशी राखिए। माँ। हाँ बेटा। थारे बेटे तै बात होई थारी? आज तो ना होई बेटा, काल तो करी थी बात। तो एक बार मन्नै फोन दो थारा, मैं फोन करूँ। मैं अपने फोन तै फोन करण लाग रही हूँ माँ, not reachable बोले हैं। और कई बार नू होया करे माँ, मैं बार बार फोन करूँ ना तो वे नंबर ब्लॉक कर दे हैं। फिर मेरा नंबर मिलता ही कोन्या। थारा फोन दो ना। बेटी, जब फोन ठाणा होंदा उसने, तो तेरे लाई ठा लेंदा, मेरे लाई के न्यारा ठावैगा। माँ, मन्ने सवेरे सवेरे बहुत भुंडा सपना आया है। इसा के सपना आ गया बेटी तन्ने? माँ, मन्ने नू देख्या, थारा बेटा आया है घर ने, और अजीब ढाल की बात करे थे मेरे ते। अजीब ढाल की बात करे था? इसा के कहा था तन्ने वो? माँ, वे नू कह थे, प्रिया, के बेरा फौज में तो मैं आऊं ना आऊं, मेरे माँ बाबू की जिम्मेवारी तू संभालेगी, मेरे घर का तू ध्यान रखेगी। और माँ, एक बात और बताऊं थे वे, कोई बर्फ का पहाड़ खिसक गया, उसमें चार पांच फौजी दब गए, तो प्रिया, उनमें मैं भी हो सकूं था, पर मैं बच गया। लेकिन आगे मेरे साथ ऐसा कुछ भी हो सके है, तो तू मेरे माँ बाबू को ध्यान रखेगी। माँ, नू कहा करे, सबेर सबेर का सपना झूठा ना होता, के बेरा के दिक्कत परेशानी हो, एक बार दे ना तेरा फोन, मैं मिलाऊं। ए बावली बेटी, सपने की बात सारी साची थोड़ी होया करे हैं, न्यू आंदे रहा करे सपने तो। अर जै तेरे घणा ही बहम है, तो ले मैं दाने दूने गेर आऊंगी, कोई अला बला होगी, वा टल जाएगी। माँ, फिर भी एक बार फोन तो दे दो, बात हो जाएगी तो नू संतुष्टि हो जाएगी, इतनी टेंशन कोनी होगी। दो एक बार। ले, कर ले बात तू, तन्ने शांति मिलनी चाहिए। Not reachable. यो भी कोन्या ठांदा? ना, ना, कोनी मिलदा माँ। के बात होई बेबे इसी? माँ। फोन तो ठा लिया करे छोरा। मन्ने सच में डर लागण लाग रहा है। उनका फोन तो नू कदे भी ना होया, फोन ना मिले। क्यों बावली बात करे बेटी, सब किमे ठीक सै, न्यू नहीं करा करे, इतनी दूर जा रहा है। बाबू कित्थे है? एक बार बाबू ने बुझो ना, उनके कोई यार दोस्त का नंबर हो, उड़े कोई जा रहा हो, उसका नंबर हो बाबू धोरे। तेरा बाबू तो घेर कानी जा रहा, चाहे मैं जा के आऊँ एक बार दिखा। तू चिंता ना कर बेटी, ठीक है, मिला के देख ले एक बार और। एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना। गेहूं तो बढ़िया हो गए, काल परसों स्प्रे और मार दूंगा, फिर देख। हाँ, बढ़िया लाग रहे हैं गेहूं भी। इब की जोटा बढ़िया लाग जाएगा, खूब बचत आओगी रुपया की। जरूरत भी तो है आपां ने बचत की। के मतलब? मतलब यो, छठा सातवां महीना में ना अक्षय का बालक हो जाएगा, फिर खर्चा कोनी करना के? छोरा हो जाएगा ना तो दुसोटन करांगे, बहुत बढ़िया प्रोग्राम। तन्ने तो प्रोग्राम करने का बहाना चाहिए। चिंता मतना करे, चाहे पोता हो चाहे पोती, एक नंबर का बढ़िया प्रोग्राम कर दूंगा। अरे वो भी हमने के सिर पर धर के लेके जाना सै, बालक अपने कामयाब होए गए। देख, बटेऊ फौज में लग गया और अक्षय का भी सुथरा काम चाल रहा सै। और के, राम जी ने अच्छी सुन ली अपनी तो। किस्मत सै बावली, किस्मत, तेरी भी और मेरी भी। अच्छे आदमी गैल हमेशा अच्छा होया करे। मैं तो आंख पाड़ पाड़ के ना बाट देखण लाग रही हूँ कि कद सी मेरे पोता हो। तू हो ली बावली पोते की रट पकड़ पकड़ के। अरे छोरी किसे ते कम रह रही है आजकल? मैं नू थोड़ी कहूँ हूँ कि छोरी कम है, लेकिन फिर भी नाम ना तो छोरा ते चाले है। जेठा बालक कोई भी हो, संस्कार दो बढ़िया बालकां ते, नाम अपने आप ना हो जाएगा। ठीक सै, थम के मेरी बात ऊपर आण दो हो। देखिए, कदे कर दे काम। ओहो, इतनी मेहनत कर राखी है, ध्यान ते चालूंगी मैं। तन्ने कर राखी सै। अच्छा। बस जाण दे, घर ने मौज ले आराम ते। रहण दो। स्याणा, वो छोरा का फोन कोनी मिलण लाग रहा, ना तो इस बहू आला फोन मिलदा, ना मेरला। अरे चिंता ना करो, ट्रेनिंग चाल रही है, फोन धरवा ले हैं। बाबू, चिंता की बात तो सै, रोज बात हो जाए उनते, और वे खुद ते फोन कर लिया करें। काल तक कोई बात कोनी हो रही, फोन भी कोन लाग रहा उनका। एक कई ढाल की ट्रेनिंग हो है, जब फोन ठा जाने तो खोस भी ले हैं। के बेरा फोन ठा गया हो, फौज के नियम सख्त हो हैं, हफ्ता भी ना उल्टा कोन दे। फिर भी बाबू, जो रोज बात करेगा उसका टेंशन तो रहेगी ना। जब उनका फोन खोस भी लिया हो तो किसी यार दोस्त के फोन ते फोन कर दे, बता तो दे कम ते कम घर ने। सही कहा बहू, म्हारा तो चिंता होगी, उसका तो फोन खोस के धर लिया। न्यू ना या बहू टूक खांदी न, मेरे और चिंता करवा दी इसने, अर इसा ही सुपना आ रहा है इसने। जै ये सपने साच्चे होंदे ना, मन्ने परसों सपना आया था, मैं मुख्यमंत्री बन गया। सही कहा। घणा बहम ना करो। तन्ने तो डायलॉग मारण का मतलब। डायलॉग के हो था? एक बात का रट्टा पकड़ लिया था हमने तो। फिर किसे का नंबर नंबर हो, कर लियो फोन। बाबू, हम सिर्फ नू सोचां एक बार बात हो जा बस। चला भी आऊं आजा रसिया। हनुमान। कौन भाई? जाने वाले आजा, तेरी याद सताए, ख्वाबों का घरौंदा कहीं टूट न जाए। जाने वाले आजा, तेरी याद सताए, ख्वाबों का घरौंदा कहीं टूट न जाए। बेटा। नू किस तरह होया जी? चार फौजी पहाड़ पर चले गए बिना बताए। तूफान आ गया, चारों नीचे गिर गए। उनमें बजरंग भी था, कौन सा का पता कोन्या लाग्या। माँ का दिल, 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 माँ का दिल। भाभी, चाची। लो, या भाई की फोटो बनवा के लाया था। चाची, कै एक दिन तक नू करेगी? फोटो में नू लगे है, वही बोलेगा। बस बेटी। चुप हो जा। बहू कान तो देख ले। चाची, मैं हूं ने। जिस दिन मैं धरती पर नहीं रहा, उस दिन तो तेरा बजरंग मैं बन रहा हूँ। तन्ने किमे काम हो तो तू मेरे ते बता। रो ना। चाची, मत काम ले। जब तू ये नू करेगी तो फिर भाभी का क्या हाल है? छोड़ चाची। लो, कमरे में धर दी। चाची, संभाल अपना आपने। किस तरह संभालूं बेटा? तू के सारी उम्र नू आग फोड़ेगी? कौन समझावेगा तन्ने रोज? जो इस धरती पर तै चला जा, वो उल्टा कोनी आंदा। अक इब उसके गैल नी मरा पी, उसने फिक्र ए कोनी थी अपनी, जद छोड़ गया। बेटा, एक मिनट भी ना रहा करता मेरे बिना। ए, माँ ने किस तरह छोड़ गया वो? चाची, तू संभाले। चल, तू और बीमार हो जाएगी। कित गया बजरंग? चाची, चल तू आराम कर ले। के होया? लेके कोनी आए के प्रिया ने? किस तरह ले आऊं? मन्ने तो हाथ पा जोड़ लिए, सब काम करके देख लिया, पर वा छोरी नाटगी, नू बोली, मैं ना जाती। बोली, तमने मैं ब्याह दी थी, थ्या दी थी, थारी जिम्मेदारी खत्म, ये मेरा घर ही होए से। बालक से वा तो, तम तो समझदार थे, समझा देते उसने। पूरी जिंदगी पड़ी उसके आगे, नू क्यूकर कटेगी? फिर तू के सोचे है? मन्ने उसते ना कही होगी, मन्ने ना दिखता ही कुछ भी। और मैं तो छोरी की भलाई ए मानू सूं, वो अपने फर्ज ने समझण लाग रही से। ना बेटा मरे पाछे एक माँ बाप के ऊपर के गुजरया करे, वो सब नै बेरा सै। ठीक सै, वा उनकी सेवा पाणी करणा चाहवै तो कर लेगी। बाकी भगवान ना करिए माड़ी म्हारे गैल। स्याणा, म्हारी खुशियां कै तो नजर लागी। के करया भगवान नै यो। या तो कर्मां की बात हो जाए। बेमाता के लेख नै कोई मिटा थोड़ी सकै है। इब उसकी किस्मत में यो दुख लिख राख्या था, भुगतण लाग रही बेचारी। के करूं, मैंने सोची थी लिप आराम होगी, पर ना, सब तै बड्डा दुख हो गया मन्नै तो। माँ बाप की आड़े तै मर आ जा है। माँ बाप का सुख दुख बस छोरी गैल जुड़्या होड़ है। छोरी सुखी तै माँ बाप सुखी, अर छोरी दुखी तै म्हारा भी जीणा के सै। पर इब कर भी के सकां, उसने अपनी जिंदगी का फैसला ले लिया। अर मेरी बेटी समझदार सै, उन्नै जो कुछ करया होगा ना, सोच समझ के करया होगा। आजा, रो मतना, अपनी तबीयत भी खराब करेगी के। कड़ै भेजी है वा? डॉक्टर कै गई है, पेट में दर्द हो रहा था उसकै। फिर तू नहीं जा सकै थी उसकै गेली? मेरी आसंग सी कोई ना थी, फिर मैं छोरा ले जाएगा। छोरे नै मरे नै कै दिन होए हैं, लोग के बेरा के बात बणावेंगे? फिर मैं के करूं? कही तो थी मन्नै बहूत ही, मानी तो कोनी। न्यू बोली, बस अब मेरे पै ना हांड्या जांदा धक्के खांदा, फराटे गेल ले जाऊंगी बाइक पे। आण दे उसनै, मैं बात करूंगा। थोड़ी देर डट कोनी सकै थी के, मैं चला जांदा गेली। थम किमे ना बोलियो, आदमी मती ना बोल्या करां इतने। मैं आपै समझा दूंगी उसनै, आगे तै टाल कर देगी जाण की। तू ए समझा अर नै, जाणे कोनी देंदी उसनै। साला मन्नै ये चीज पसंद कोनी। पसंद तो मन्नै भी कोनी, फिर करूं के? न्यू कह देगी मेरे पे भी सब क्याहें पे बंधन लगाण लाग गए। बात सुण ले, जिस चीज की जरूरत हो ना, मन्नै कहोगे, मैं लेके दूंगा इस घर में। ठीक सै, कह दूंगी। दोबारा ये गलती नहीं होणी चाहिए, दाऊ समझा दिए अगली नै। बस फेर इब क्यूं सिर में के लिकड़ै है, मेरा पहले ही दर्द हो रहा है, खोपरा पाटण नै हो रहा है। ताऊ, भाभी कित जा रही है? के काम है भाई? भाभी नै फोन करया था, बुलावै थी। तेरे पास उसका नंबर भी है? और के, कई दिन का मेरे पे तो, किमे काम हो जिब भाभी फोन करया करै। म्हारे घर नै आण की जरूरत कोन्या भाई। क्यूं ताऊ, मैं थारा काम ए करवाऊं हूँ? म्हारा काम अपने आप कर लेंगे, दोबारा इस घर में ना आ जाइए। फिर ताऊ छो में क्यां तै आ रह्या है? तन्नै किमे काम कोनी के? काम ए तो करवाण आया था, तू तो खामखा छो में आवै है। ठीक सै, चल अपणे घर नै। ठीक सै। प्रिया, ए प्रिया। के बात होगी? हाँ बाबू। चल। बाबू, क्या हो गया? पाछै बताऊंगा, तू चल। तो कित जाणा बाबू, नू तो बताओ, अर नू हाथ पकड़ के थम। थारे घर नै चाल, उड़ै छोड़ के आऊंगा। म्हारे घर नै क्यूं छोड़ के आओगे बाबू? मन्नै म्हारे घर नै ना जाणा। रहण दे, शुरू में तो मैं न्यू सोचूं था तू म्हारे घर की इज्जत है, फिर तू म्हारी इज्जत तो खिंडाण लाग रही है। मन्नै के कर दिया बाबू? के कर दिया? कदे किसे के लिए मोटरसाइकिल पै जा है, कदे किसे नै घर नै बुलावै है। मैं कोनी देख सकदा इन चीजां नै। बाबू, पर काम हो जब भी किसे नै टोकूं मैं, नू तो किसे गैल बोलती ए कोन्या, और उसमें क्या इज्जत खराब होगी? बस, मन्नै किमे कोनी सुणनी तेरी। चल आगै नै हो ले। बाबू, मैं ना जाऊं कित्ते भी, मैं आड़े ही रहूंगी। छोड़ो। मैं कोनी राखण नै। बाबू, मैं थारे आगै हाथ जोड़ूं, अगर जिस तरह कहोगे ना, नुए रह लूंगी, पर मैं कित्ते ना जाऊं रे तै। आगै नै हो ले तू। बाबू, बाबू, एक मिनट रुक जाओ बस, मेरी कोई चीज रह गई उरे। मन्नै बेरा सै टूम ले आओगी, ले जा। एक ऐसी भी वो घड़ी थी, चल क्या ज़माना था। बाबू, बस एक बात कहूंगी थारे तै, थारे आगै हाथ जोड़ूं, जो गलत इल्जाम थमनै थारे घर में लगाए ना मेरे ऊपर, वे मेरे घर में ना लगाइयो। मैं अपने घर में इज्जत के साथ जीना चाहूँ। मैं ना चाहती कि कोई थारी बात पे थोड़ा सा भी भरोसा करके और मन्नै गलत नजरां तै देखे। बस इतना रहम कर दियो मेरे पे। हाँ, तो मैं भी ना भेजूं उस घर में अपनी छोरी नै। जिस घर में मेरी बेटी की इज्जत कोन्या। तो राख ल्यो, हम भी ले जाके राजी कोनी। एक बात बता मौसा, इसकी जगह तेरी खुद की छोरी होंदी और उसका पति मर जा नू, के करे फिर वा? गलत। उस पर लांछन लगांदा तू? बात सुन, गलत चल रहा ना, मैं काट के दाब दूं मेरी छोरी। मैं न्यू कहूं, जुबान संभाल के बात कर लिए, ना भूल जाएगा तू चौधरी लागे मेरा। उस तै बूझ, के करया उसने? या बेचारी मजबूर सै, बोलना पड़ेगा किसे ना किसे तै। चौधरी, मेरी बेटी जिसी है ना, कोई ना मिलेगी तमने। दीवा लेके भी ढूंढोगे ना, जब भी ना मिले। बाबू। हाथ जोड़ूं जी, थारी टूम ना थारे धोरै राख ल्यो। राख लेंगे, पर ये बात ना कहवे कि लोग नू कहवे हैं, वो तो फौजी था, मर गया उड़े, या पीछे तो कुल। अरे इतना तेज ना बोले, कदे किसे के लिए बाइक पर जा है, कदे फोन करके किसे ने घर ना बुलाओ है। म्हारा घर से धर्मशाला कोनी। मैं थारे तै हाथ जोड़ के ना माफी मांगना चाहूँ प्रिया की तरफ से। थम कौन हो? मैं वैसे कोई भी हूँ, पर मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ। जो आज प्रिया का गैल हो रहा ना, यो मेरा गैल हो लिया। और मैं एक विधवा की जिंदगी समझूं, दुख तकलीफ समझूं। कहना के चाहो तू? कहना यो चाहूँ हूँ मौसा जी कि जो आज प्रिया पर लांछन लागण लाग रहे ना, ये मेरे पर लाग लिए, क्योंकि इसके पीछे तो फिर भी परिवार है, सासू ससुरे हैं, माँ बाप हैं, भाई भाभी है, मेरे पीछे तो कोई भी ना था। लांछन को लांदे बेटी, मन्ने मेरी आंख्यां देख्या है। इस तै पूछ, फराटे के लिए मोटरसाइकिल बैठ के के करण गई थी या? तो तू नू बता, ये रहे, तू उसके गेल क्यों गई? भाई, छोरी हर एक बात अपने माँ बाप तै ना कह सकती। इन तै तो फिर भी मेरा दूसरा रिश्ता है, ये तो फिर भी मेरे सासू ससुरे हैं। और फराटा गेल्या बाइक पर जाण के पीछे भी मेरी मजबूरी थी। मेरे पेट में बालक है और डॉक्टर के दिखाना बहुत जरूरी था। मैं नू ना चाहूँ थी, एक सहारा तो भगवान ने खोस लिया, दूसरे के भी किमे हो जा। बस या बात के बताऊं मैं इनते। चल, तेरी या बात मान ली। वो प्रतीक? वो भी उस दिन घर ने आपकी दवाई देण खातर आया था, क्योंकि आपकी हिम्मत ना होती इतनी दूर जाके दवाई लेण की। आप जब मन्ने प्रतीक तै कही थी कि तू दवाई ल्या दे, बाबू डॉक्टर के ना जा पाता, पहले गोड्डे टूटे रहे इनके, हिम्मत ना होती इनकी, बस और कोई काम नहीं। बुरा मत मानियो हनुमान जी, पर आज मन्ने अपने आप पे घिन आओ है अक थारे घर ने मन्ने अपनी छोरी का रिश्ता करया। तो बेटी, इसी बात थी तो बता सका थी तू म्हारे ते ही। मौसा, तेरी आंखां के स्यामी सब किमे। देख, उस फोटो ने छाती के लगाए हांडै है वा। कौन है? थारी तो औलाद होगी वा। बेटी, मेरे ते गलती होगी। फौजी दिमाग है ना, कोनी चलदा। माफ कर दिए मन्ने। कर दिए माफ। इब इस घर ते जा सको। मैं मेरी बेटी ने घर ने ले जाऊंगा। किस हक ते ले जागा और क्यों ले जागा? मैं ना भेजूं अपनी छोरी ने। मेरे घर की बहू है और इसका पेट में जो बालक पड़ा है, वो म्हारा खून है। मैं माफी मांगू हूँ, गलती हुई है म्हारे ते। एक मौका तो दो। बाबू, थम हाथ ना जोड़ो। जब थारा बेटा देखता होगा ना थमने नू हाथ जोड़ते, तो उन्ने तो नफरत हो जाएगी मेरे ते। मैं हाथ जोड़ू थारा आगे। बस बेटी, शर्मिंदा ना करे, अपने घर ने चाल, दोबारा इसी गलती कोनी होवे। भाभी, मन्ने माफ कर दे, जो तेरे चरित्र पर दाग लगाए मन्ने। आज मेरी भाण गेल बीत रही है ना, जब मेरे बात समझ में आओ है। तो या बात तो सुनी होगी देवर, कि अपनी लागे ईख में और दूसरे की लागे भीत में। अपने पर बीते है ना, जब बेरा हो इंसान ने कि दर्द के हो है। कोनी समझ पाया भाभी, वो कहा करे ना, सीख तो पत्थर ने पाड़ दिया करे। लोगां ने जो ढाल बताई, वे सारी चीज मान ली। जब आईना आगे खड़ा हो ना इंसान, जब असली चेहरा दिखे है, सारी समझ में आ रही है। फिर हाथ जोड़ के माफी मांगू हूँ। कोई बात कोनी देवर, कई बार गलती हो जाया करे। और एक दिन तो मन्ने खुद कही थी, म्हारे घर ना मत आया कर। किसने अपना घर समझे भाभी? किसे टाइम आ, किसे टाइम जा, और तन्नै कोई भी काम की जरूरत हो ना, कोई भी, मन्नै कहिए, मैं आऊंगा तेरे काम। ठीक है देवर। हाँ बेटी, अब तो यो परिवार तेरा है। राम राम दोस्तों, आज हमने स्टोरी बणाई फौजी के बारे में। जो फौजी के घर आळे हैं, उनके बारे में लोगां की सोच गलत हो ज्या है, क्योंकि जो फौजी की बहू हो फौजण, उससे फौजी बाहर रह है, उसके बारे में गंदी सोच हो है। तो इस स्टोरी में हमने दिखाया है, जो अक्षय था, उसकी भी सोच गलत थी, लेकिन हाँ, समय पलट के आया है, उसके ऊपर आई तो उसको समझ में आई, भाई, आदमी ने किसी सोच रखनी चाहिए। और जो फौजण हो है, वा ही भाई, जो फौजी के ब्याही जा ना, आपका फर्ज पूरा निभाओ है, तो उसके बारे में भाई अच्छी सोच रखो। जय हरियाणा, जय भारत।